जम्मो संगवारी मन ला आज के जय जोहार, राम राम। कइसे हे आप सब मन? आशा करत हूँ सब बढ़िया होइहा, तुँहर घर परिवार सब बने होही। तो संगवारी हो, एदे बाकेट म मउहा हे, आज इतके मउहा बस बीने हों, आज थोड़ा लेट म गे हों त। अउ एदे हमर अंगना म मउहा सुखावत हवे, अभी बाकी हवे लाय ला। आधा मउहा मन एदे पड़े हवे, अभी मन नइ सुखा हवे। त संगवारी हो, कइसे रहिस आप मन के फागुन तिहार? हमर तो से कुछ हद तक बढ़िया गइसे, लेकिन हमर गांव म कई झन मन दारू पिए रहिन हे, ओखर वजह से अच्छा नइ लगे। अउ एक जने शायद मोर दोस्त ह एक्सीडेंट भी हो गे रहिसे, अउ एक जने ह हमर गांव के ला हल्का से एक्सीडेंट कर दिस, त ओतेक ज़्यादा चोट तो नइ आ हवे, फेर छोला गे रहिसे ओखर पैर ह। कल मतलब हम ही मन जेन एक्सीडेंट हो रहिस तेला बिठार के लानेन घर तक। त संगवारी हो, ज़्यादा दारू वगैरह मत पिए तिहार ए करके। अउ हमर घर कल चुरे रहिसे बरहा साग, अउ दार साग, राहेर दार, अउ बंधा गोभी आलू मिंझरा। अउ तुँहर घर तिहार बर का का साग चुरे रहिस?